फाइनली ये वाला डन होइस हे। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग मा। अउ आज हमन जाने वाला हन पलारी। पलारी यहाँ से हवय 15 किलोमीटर, रायपुर रोड म पड़थे। रायपुर यहाँ से 85-90 पड़थे, त रास्ता म 15 किलोमीटर म पलारी पड़थे। यहाँ से जाबे बलौदा बाजार म, त हमन गणेश मूर्ति बुक कराए बर जाबो। वहाँ अच्छा अच्छा शाइनिंग वाला बनथे। काहे कि बलौदा बाजार म हमारे यहाँ जहाँ शुरू से लेवन ना, वहाँ मूर्ति बर गे रहेन, त मूर्ति हमन ला ना उत्ता ज़्यादा नहीं रहिस, गणेश मूर्ति बहुत कम बनाथे ए दरी। अउ ओमा से एक दो ठो पसंद आ गे रहिस हे, तो ओमन ला का है कि दूसर जगह से पहली से बुकिंग रहिस, अउ एक दो ठो खाली रहिस हे। अब गे रहेन, पसंद करके आ गेन ओ दिन, ओकर बाद सब एती बर आके कहाथे, "एकर ले अउ अच्छा वाला थोड़ा मूर्ति बनवातेन," ऐसे वैसे करके, मतलब पसंद करे के आए के बाद पसंदे नहीं आता हो, अउ ज़्यादा अच्छा वाला हो सकथे ऐसे करके, मतलब बेस्ट क्यूट व्यूट टाइप से बैठाबो ऐसे करके। त आज जाबो हमन पलारी, अउ पलारी म देखथन कैसे मिलथे, चलथन। मस्त नया नया मूर्ति देखे बर आ रहे हैं। बाल पूरा बिगड़ गे, देखो, धूप में आए हैं ना, नाम से पूरा। तो देखबो कौन सा अच्छा लगत, मस्त। यहाँ जो सोचे न वैसे क्यूट क्यूट टाइप के हवा गणेश भगवान, क्यूट वाला ही ले जाना है, मस्त। लाइटिंग देख सकथव, हमन आगे रहन पलारी म गणेश देखे बर, बुक कराए बर। ये देखो कितना बेस्ट दिखत, बड़े जान बेस्ट लगत मूर्ति कितना बड़ा। ऐसे ही दुर्गा माता बनत हे अभी तो। खैर गणेश भगवान दिखात हव। तो दोस्तों, जैसे कि देख सकते हो आप मन, ये हमर चौक बर कौन सा गणेश भगवान बुकिंग करे हन, वो आप मन ला मैं दिखात हूँ। तो फाइनली ये वाला डन होइस हे, मैं पहले दिखा देता हूँ। ये देखो, हाथ वाला दो ठो हाथ है, ये झूला बनही ऐसे करके बोले हे, और ये ला डन कर गए हन, बुकिंग करके जात हन हमन। अब रेडी होही, ओकर बाद ले जाबो। गणेश भगवान देख के डर्रा जही आदमी कोनो। भारी बड़े जान हे। ये देखो, बजरंग बली बनात तइसे लगथे गणेश भगवान। ये देखो, ये गणेश भगवान के देखो, भारी बड़े जान। मोर हाइट ले कत्ता बड़े। देखो, मोर हाइट से थोकन अउ बड़े, बहुत बड़े, मतलब समझ रहे हो। ये देखो, फाइनली वाला बुकिंग होइस हे, दोनों हाथ वाला दिखत हे आप मन ला। ये वाला बुक करा डरे हैं, अब ले जाबो जब कंप्लीट हो जही त। और ये वाला भी बेस्ट लगत, देखो, ये बेस्ट, बहुत सारा मूर्ति है बेस्ट बेस्ट। देखो। तो दोस्तों, आप मन ला कौन सा वाला मूर्ति अच्छा लगिस, कमेंट में बताहा, ठीक है। बुकिंग तो ओला कराएन, लेकिन आप मन ला कौन सा वाला मूर्ति अच्छा लगिस? शाम को मैं आ गे रहूँ मीना बाजार, अउ मीना बाजार में देख सकत हो अभी पूरा सन्नाटा हो गया। गए अब पूरा जावत हे भाई, पूरा सन्नाटा सन्नाटा। तो सब कपड़ा दुकान वगैरह ये वो सब चले गए, बस झूला उला थोड़ा बहुत बचे, झूलत हवय ये देखो। अब हमन जाथन वापस, चल चलथन घर। तो हमन आ गेन अभी कुर्ता ले बर, देखो मैं कुर्ता पहन के देखत हूँ कैसे लगत, थोड़ा ढीला ढाला लगत है, जो अच्छा लगे। व्हाइट कलर के ही लेना रहिस मोला, व्हाइट पीला वीला, तो चेक करत हूँ कौन सा अच्छा लगे। देखो थोड़ा यहाँ पर ढीला ढाला लगत है, जचत हे, थोड़ा ढीला है, टाइट तो कराए चला लगी। आओ देख लेता हूँ। तो दोस्तों देख सकते हो ये वाला कुर्ता कैसे लगे, कमेंट में जरूर बताएं। ये मोर पसंद आ गई, मगर एकर अंदर में ना इतना गड़त है और मतलब बिना बनियान के पहनता हूँ मैं यहाँ, तो ऐसे नहीं पहन सका हूँ। शादी वादी में पहने बर बढ़िया है इसने सब, है ना? तो देखते ना दो तीन ठो, तब मजा आई हमन ला। तो दोस्तों देख सकते हो, जैसे कि मैं पहने हूँ एकदम खतरनाक टाइप के कपड़ा, काबर कि मोला उतार के फिर पहनना है, तो फर्क ही नहीं पड़ा। एहे, रहा नहीं जाता। तो दोस्तों जैसे कि देख सकते हो, हमन आ गेन कुर्ता लेके, मस्त सिंपल टाइप के ले हूँ। अब आए ना मैं जूते ले बर चलथन ऊपर। जी सर। तो अभी हमन आए जूता ले बर, देखथन मस्त सिंपल टाइप के कुर्ता ले यार, मस्त ऐसे अच्छा लगता। 8 लागे। हाँ। 8 नंबर। तही मोर जिंदगी के तीरथ काशी वो। तो देख सकते हो दोस्तों, मैं एकदम सिंपल पहन के आ गया हूँ, पंडित टाइप के। गाना बंद कर। सूरदास ताही मोला बारम ऐसे नहीं। ऐसे कैसे कर दी यार तुमने, अल्लाह हबीबी। तो दोस्तों जैसे कि देख सकते हो, एकदम सिंपल पहन के आ गया हूँ मैं, और पूरा दिखत नहीं होही। ये देखो, जूता ले बर गे रहे हूँ, लेकिन जूता ही नहीं मिलिस, तो कैसे करबे? एकदम सिंपल कुर्ता लेके मोर बहुत सपना रहिस हे, और कुर्ता भी महंगा महंगा तगड़ा वाला लहा। अभी तो खैर मोला पूजा उजा में कहीं जाए लगथे ना, नहीं शादी वादी में, तो वो पहने बर एला ले हूँ, अच्छा अच्छा बाद में ला, और राखी के दिन पहन ला, ऐसे कि सोचे कुर्ता पहन के घूम नॉर्मल, बाद में अच्छा अच्छा लहा। अभी I am waiting for नया नया कुर्ता एंड पजामा के नाड़ा, समझ रहे हो आप? समझ गए? और जूता अच्छा दिखा कि चप्पल, ये बताओ, जूता अच्छा दिखी कि चप्पल, कमेंट में बताहा। वो हिसाब से मैं जूता मस्त वाला लहा, नहीं तो यही चप्पल भाई खरे ये घसीट दा। मोर तो दू पट्टी वाला है, कुर्ता में मैच करते, समझ रहे हो आप? बड़ा हरामी हो बेटा। तो मैं आ गया हूँ घर, और घर में मतलब कपड़ा पहन के दिखात रहे हूँ, बोलिस हे मम्मी पापा मन ह, दिखा रे कैसे ले हस, ऐसे कि जब भी हमन कहीं कुछ भी लेके आथन ना, तो दिखाइस हे करके पूछथे घर में, तो दिखाए हव, तो मोला बकिस पहली तो शुरू में, ले हस तो अच्छा टाइप से काबर नहीं लेस। मैं बोले हूँ, पैसा दवा, अच्छा वाला ले ला ऐसे कि, तो बाद में ला ऐसे कि बताए हव। तो हमन जैसे कुछ भी चीज़ लेथन वेथन ना, कुछ भी, तो घर में दिखाथन, छुपावन नहीं, ऐसे हवा। मोबाइल वोबाइल जो भी ऐसे वैसे जो भी चीज़ लेथन तो घर में दिखाथन। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बता, ठीक है। मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।